से पतो है लिया ना हमार कतना सुगर कर ओकरा के लिया आ लेकिन बड़ा सुगर लगे जनाला की ईश्वरिया राय फेल है उठा कहाँ ऐश्वर्या राय? आयो मैया प्रणाम सर। कहाँ ऐश्वर्या राय लौक रहे तुमको? कुछ ना मनवा में सोचत रहनी ना कि ऐश्वर्या राय के एक दिन देख लेती तो हमारो आत्मा के शांति मिली और ना टीवी में लौकेली सर। आयो बप्पा मार दे डंटा वाला तो मल दांत भीतर चल जी। अच्छा एगो बात बता बूढ़े। आवत है सर बोले हे जा ये बता है डोरी इतना बड़ा क्यों किया है रे? ए साहब गोई रही सिवावे ना तो कहानी के छोटे गो सिए ऐसा लंबा सी दिला टेलरवा। चल खोले सो खोल ठीक है। आयो साहब इज्जतिया लेब का हमार। अच्छा एक बात बता त्रिभुवन चौधरी का घर किधर है? ये हमार लड़का का नाम काहे पूछो तनी महाराज का बात बताए? क्या बोल रहे हैं? आयो मैं कहाँ घर है? कहाँ घर है बता जल्दी। काम ये जो घर ये जगह है ये घर बोला त्रिभुवन चौधरी को बोला का बात भाई साहब सब पूछेगा तब बोलाएगा बोला। अरे त्रिभुवन का बात हो गई कहा बाबूजी? अब क्या नाम है रे? प्रणाम सर। नाम पूछ रहा हूँ क्या नाम है तेरा बोल ना। अरे सर त्रिभुवन चौधरी। त्रिभुवन चौधरी सुंदर क्या किया रे? अरे सर बताइएगा जब सर हम तो कुछ नहीं किया हम तो लहना पानी चलाते हैं बकरी रखे हैं 4-5 गो 1 दर्जन बकरी है सर हमारा एक गाय एक भैंस एक का कइले बताइए। देख माथा मत आउट कर बुढ़ा ठीक ना। अरे का गया सर? साला क्या घर में बैठा है क्या किया रे? अरे सर हम नहीं किया कुछ नहीं सर। अरे बुढ़ा अपने बीवी को ना थाने भेज देना। अरे सर नहीं सर पकड़ दे सर हम कुछ नहीं गलती किया सर। अरे सर नहीं। आयो मैया साहेब बताइबो न कइना कि का कइले बा मन लेके लेके चल गइल जना त गलती सलती कइले हो त हमला भारावा होबे ई जे लेके गइ न पतो का हो गइल ह बाबूजी ए जा ओइ ना कहत न कि तार लइको का त कनिया की घर में का साहेब का बात बाटे तो कुछ बताइबो न कना लेके चल गइ न जना त कोनो गलती सलती कइले हो भारावा हो ई का या कि जा तू कोइले रहल हंगाम। आयो मैया अच्छा चली बाबूजी घर में आई। अब का करी रे कोनो जुगाड़ लगावे के परिका रे रुक जुगाड़ लगावत है। आया बापा बतावा आई दाची औरतिया घरवा में बैठ के हमर लइका 4 दिन जागत जेल में खिचड़ी खाता चाहे बताइबो न कि काहे कहती ले गनी दाची औरतिया घरवा में हंसतिया ओकरा के नीक लागत कनिया के जोरे थानवा पर त ना गइली ए साहेब। आयो मैया अब का हो गइले साहब का कइले बा हमर लइका बा कौन गलती कइले बा कि 4 दिन जेलिए में रखले बानी। ए बुढ़ा ई बता पहले तू का बोला था तेरे से? अब का दाची औरती अब को दिन की जोर का बोले रही? कहले में तोरा कनक अपन पतो के थाना पर भेज दिए सार के लटका के आ गणिया तना मरले बे ना गणिया पकदम तना फल बा। एगो बात बताई तोरो के लिए चलम ना है साहब ऐसा जुलुम मत करी हम कौन गलती कइले बानी। जब मारम लटका के ना तो हई जेतना हई बा ना पिछवाड़ा बा साफ हो जाई। सुन जब तक घर से बाहर है जगह ना आई 4 घंटा होके चाहे 5 घंटा होके तोरा जैसे हिले के ना हो का कले हई 4-5 घंटा ही लेकिन ना हां ए जे पहरा दी घरवा में के कर भेजता है। जब कहले भेज दिए थाना पे तो भेजबे ना कइले हा तो तोर पतोहिया से हिसाब करे के हा ठीक है ना। जय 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 दाची औरतिया घरवा में जय ए जे रह जा पहरा देते हैं यार। बताओ दांत चिरतियों का दांत चिरेगा चाहिए हमारे आँखें में ले आंसू निकला था कि जना था कि पुतरिया उजर हो जाए। बाप रे बाप हमार लवर के देखो एकदम दबंग आशिक बन गेल न बा। एकर माथा में ना का जन का घुस रहताटे हम मरद के पकड़ के ले गेल आई बूढ़वा रोज न चिल्ला चिल्ला के हमर कपार एकदम फाड़ देले बा। लागत है कि हमरा के जिए ना देही। पिया से पहिले
हमार रहलू ठीक बा? हमार रहलू आई का तोहरा माथा में घूमत आई काहे करतल ऐसे कुल तोहरा खातिर तो कुल चीज करही के न पड़ी। आई करे के चाहिए दम मरदा के लेके गइल बूढ़ा हमर कपार खा के एकदम का करी हम ले जाके ना ओकरा के जेल में अपना जेल में भर्ती कर बने गणिया पे इतना मरले में लटका के उल्टा ना कौना जेलिया में ले गेल बड़े हो अपना जेलिया में हो कौना जेली कहां जेलिया सुन। घर बा देख करे जा सुनो ना सॉरी एगो बात कही हां बोला ना तार ससुर के दुआरी पर पहरा लगेले बानी उ कहा कोही बूढ़ावा बुढ़ावा इहे जानते ना कि जे जाके पतोहिया हमारे चढ़ल हुई ए लभर जी इहे सब भाई वर्दी पहन के का करी मामा को वर्दी चोरा के तोरा से भेंट करे खातिर का से का कइले हैं हां का से का खइले हई चलो आइए गेल वाला से पानी अरे का हो गइल एगो बात कही हां हां बोला ना सच्ची सच्ची हां सच्ची सच्ची बोला तू बोला ना का त कले हो एगो लड़ता कनी ना के आइए गेल वाला तो चलो ना तनी स्वागत मना लीजा ओहो हमार दिल के तो तू बतिए छीन ले सच्ची हम जानत रहने कि तू हमसे प्यार करेली हम एगो बात कही चल हम तू भाग चले के भाग चली जा ना ना भागो कैसे ना भाग सकेली ना उम्म, तो एगो बात कही हम जहर खा ले बानी जोहर खा लेल बनी ऊ काहे खातिर मरे खातिर पागल हो गइल बड़ा हम कैसे जियब तू कैसे जिए भी तो अपन भातार तो खुशी खुशी जियत अली एको बार ना सोचल भातार के खुशी खुशी रहतन त हमार मन ना रहे शादी करे के तोहार मन रहे कि कल हम माई बाबू बड़ी आई शादी कर दे हन बड़े शादी कर ना बोल भी सच सच तोर नहीं मन रहे तो बोलत। बड़े शादी कोई कर देही तोरा के भगावत ना रही तो का करी माई बाबू के इज्जत के सवाल रहे सुन हम मरे वाला बानी 1 घंटा के अंदर ठीक बा अरे इसे काहे बोलत रह हम जहर खा ले बानी सच बोलता नहीं हमारा विश्वास उस नहीं से नहीं के होता नहीं के होत ना ना एगो काम कर ना चल सुहागरात मना ला जा चला तो ठीक बा तो वर्दी पहनला ही ना हम ना मरद के बाटे कपड़ा हम देते ना ले आओ ना दिल देले रहती ना गम ले ले का हो गइल हो ना गम ले अरे का हो गइल ना दिल देले रहती अरे काहे रो दड़ सच्ची बता ई का होता हो ओए सॉरी में खा लेल बड़ा का हो ओ ये गाना हम कम कर अरे कुछ बोला ना वो कुछ बोला ना काहे से कइला हम सही बताओ सुन रे पगली सुन ना बताओ तनी अब बोला देख तोर मरद के हम कुछ नहीं कहले ठीक बना तोर मरद अभी जियता आ वे जे बा तोरे गांव बा तो तू ऐसे काहे कहला तोर मरद आई तोरा से भेंट मतलब तो अपन मरद के संगे अच्छा से रहिए ठीक बना एगो बात बताओ तो ना तोरा बिना ना हम जी ना सकत रही तो जरिया से अरे तो हम तेरे बिना जी पाए तू ऐसे काहे कहला अरे उठो इधर खा गई हम ना चले ऐसे हम चले रहती के हमारे खाती जोर खा ले रहते तो मैं से कहो ना कर ले रहती तारे साथ भाग रहती अरे उठो ना हमारे गलती रहे हमारे गलती सब कुछ बाटे हम जल्ले रहती कि हम नंबर ब्लैक लिस्ट ना कहले रहती तो तोहर जान बच गई रही
लेकिन हम ही ब्लैक लिस्ट खा दे नहीं देता नंबर तो तू अपन जान दे डाला। हम बात कर ले रहती तो ये सब ना भर रही चाहत रहे कि हमके ये सब ना गलती करे के उठना कुल गलती कर यो भैया ये करे अब तू रोज कहाँ है रे? कुछ ना बाबू जानता नहीं ये मर गिला का रे? वो जानते न बाबूजी हमारे साथ ना ये गलत काम करे के कोशिश कर ना तो हम जान सिंह के मार देनी बाबूजी। हाँ हम सोचत रही सर कहेगा हमारे को दुआरी पर बैठा के अब कहा था कि तू इधर हम आवत है 4 घंटा 5 घंटा इंतजार करत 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 ना बर्दाश्त भइला तो बहनी हो सर ठीक भइला उलट जा मर जा हैजा में पड़ जाए सर कहीं का हम तो सोचत नहीं। बाबूजी सुनी ना एगो काम करी ना एगो काम करी इनके ना का करी कि उठा के लेके जाई और उधर ना का करब टोप दे माटी से चाहे फेंक दे जाई लेके जाई तब। हाँ एकरा के ना गोड़ाई में एकरा के बिक देता है उलट जिया सर कहीं कोई में सर गल मार जिया ए दगला से हम गलती कितना कर दे ठीक भइला हैं उठा की कहले का हो कुछ ना भइला मैटर ही रहला ना मुंगावे के कहतली हां। नमस्कार प्रणाम भैया। हमरा मोतर चौधरी कोनो बात दिल पे मतलब जब कॉमेडी वीडियो वाला देखल है ना आजकल के आशिक प्यार में पागल होता ना तो कुछ भी करत ना ससुरा में चल जाता ना हई करत ना हो करत ना करे के चाहिए ढेर पागल आदमी आदमी तो जान दे देता ना। नमस्कार प्रणाम भैया मलचल बाबा। नमस्कार प्रणाम भैया हम अंजलि सिंह और ऐसा गलती करे के ना चाहिए जब ये जान दे देना ऐसे कर देना ये सब कुल ना करे के चाहिए सब गलत बात बाटे। अगर हमके वीडियो अच्छा लगी तो दिल से लाइक कर दे सब्सक्राइब कर दे शेयर कर दे और कमेंट बॉक्स में जरूर बताइए कि हमके वीडियो कैसा लगा। हाँ तो ये वीडियो से नहीं जब अगला वीडियो फिर मिली तब तक के लिए जय जी जय भारत जय भोजपुरी समाज। ना दिल दले राती न गम ले राती